तो कांई हुयो है के दूदाराम जी अजमेर रियासत माथे चौहानां री राजधानी ही, तो बीसलदे जी और आनो जी दो भाई हा। भाई हा। ए दोनों यहाँ पर तो बीसलदे जी ने सेवड़ पुरोहित ही जिकनो बाने वरदान दियोड़ो। और आनो जी हा जको बीसलदे जी हूँ छोटा। छोटा। हाँ। आनो जी आपरो धंधो करे और काम काज करे, न बीसलदे जी हा जको बे राज संभाले। संभाले है। तो बीसलदे जी अणनूं बाने कांई है के सेवड़ पुरोहितणी जिकी पृथ्वीराज जी ने 20 करोड़ री माया ही जिकी बाने सौंप दीवी है। बीसलदे जी ने कियो, बीसलदे जी, के कोई काल समो पड़े या कोई जनता में कोई तकलीफ आवे, जणे आप इने माया ने खर्च कर देजो। अब वा बीसलदे जी बा माया ही जिकी दूदाराम जी 20 करोड़ री होले होले बा जकी जठे बताई वा सेवड़ पुरोहितणी बा आपरे घरे लेन आय गया है। अणनूं आनो जी हा जको एक एक आनो है जको कोई आपरे एक एक आनो कमा कमा आपरे मेहनतूं एन बिने भेळो करणो सारू कर दियो है। अब आनो जी तो एक एक आनो इकट्ठो करे न बीसलदे जी राज करे। करे। तो अणनूं ए बीसलदे जी राज करे, तो ए राज करता करता के अजमेर रियासत में के एक बम्बई मूं नाग किन्या आवे, जको बा गेले गेले आवे, रस्ता में जित्ते तो रेवे सर्पणी, हाँ। और धरती माथे आ जावे जण बा लुगाई रो रूप धार ले। धार लेवे, एन बठे बा चुगो करे। कर लेवे। तो बा चुगो करे दूदाराम जी, जण बा बठूं चुगो कर, एन पाछी आपरी सर्पणी बण, एन पाछी नाग बा किन्या आपरे धरती में जाती रेवे है। तो बठे कांई आपणे मारवाड़ भारत में बहुत ही पहली वाली पुरानी टेम री बात है, तो चित्र रा बड़ा ही जाणकार रेवता। तो बी नाग किन्या ने देख चुगो करती ने बे चित्रकार हा जको दूदाराम जी, बठे चुगो चुगती जठे उणियारो देख न बिनी मूर्ति कोर दीवी है। बा मूर्ति पत्थर माथे कोर न बठे बा चुगो चुगती बठे बे लिजा एन खाडो खोद न रोप दीवी है। अबे रोप दी तो बहुत ही के वा मूर्ति भाटा आली कोई जणे मुंडे हमें बोले मुंडे, अबे मुंडे बोले जेड़ी बणाय दीवी है। आ मूर्ति बणाई दी न अब बा रोजाना हमेशा बा नाग किन्या के बठे चुगो करने आवे। आवे है। एक दिन बीसलदे जी मन में विचार करियो दूदाराम जी के आज अजमेर शहर है, राज करां पण कदेई बाहर घूमने गया कोनी। गया कोई नी। आज घोड़ो सिणगारां जको अजमेर रियासत कित्ती है, कित्ती नी है, जिकनी आपां जाणकारी ले लां। अबे दूदाराम जी बढ़िया घोड़ा रे सारथियां ने कियो रे बढ़िया घोड़ो सिणगार दो और मैं घोड़े चढ़ एन आज अजमेर है जिकी जित्ती भी अजमेर री जमीन है कांकड़ है जिकी मैं देखने चालां। हाँ। तो दूदाराम जी जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। अबे वे दूदाराम जी, अणनूं ले घोड़े माथे चढ़ असवार है, अबे घोड़ा ने वे खड़ लिया है। अबे घोड़ा री पोड़ बाजे, क्यों पूछो बातां, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, घोड़ो चाले भाई अजमेर शहर में। अबे वे घोड़ो चाले तो क्यों पूछो बातां, पूरी गलियां जित्ती कित्ती अजमेर री गलियां देखणा सारू हो गया है। ए पूरा शहर में भ्रमण कर, एन कियो भाई शहर तो भ्रमण कर लियो। अबे जित्ती सीमा है, बा सीमा देख लां। सीमा देखियां पछे पाछा आपां महल में चाल जावां। ए दूदाराम जी, बीसलदे जी, शहर सीमा छोड़ कांकड़ में जावे। तो दूदाराम जी बारले पाड़े बा मूर्ति कोरियोड़ी चित्र बो उन्होंने नाग किन्या। तो दूदाराम जी बा पत्थर माथे मूर्ति बहुत ही खूबसूरत मंडियोड़ी। राजा बी मूर्ति माथे मोहित होय गया है। राजा मन में सोचिया बीसलदे जी के आ मूर्ति कोरनाळो कोरी है, एन बा अगर हेंद रूप में बीने नाकण्या ने देखां, तो बा कांई ठा केड़ी है। तो मन में विचार करियो, जको चित्र कोरियो, जको आदमी अठी नाकण्या ने देखन चित्र बणायो है, तो आपां नी वे तो सुबह या शाम, सुबह या शाम एक टेम अठे रोजाना आवां, जणा आपां ने पतो लाग जाई। ए दूदाराम जी मूर्ति ने देख एन बीसलदे जी तो बठूं ही पाछा घिर गया है। अब मन में प्रोग्राम बणा लियो के भाई सुबह रो दिन टळ जावे तो रात टळे कोनी, तो बे एक टेम हमेशा बठे बा मूर्ति कोरियोड़ी जठे बे जावे। तो जाता जाता कह नी भाई, कुआ ने कुओ नी मिले और मिनख ने मिनख 100 वार मिले। मिले। ए दूदाराम जी, यूं महीनो 2 महीना रो प्रोग्राम बणायो। अब वा नाकण्या घणी उन्ने ध्यान है, बा लुकती छुपती आवे, चुगो करन पाछी जाती रेवे। पण एक दिन राजा बीने देख ली है। राजा बी नाकण्या ने देखी दूदाराम जी, राजा साहब तो मोहित होय गया। राजा साहब मोहित है, नाकण्या पूछ्यो, नाकण्या, आप कुण हो, कठा रा हो, अठे कैंतई आया हो? आ नाकण्या कियो, राजा साहब, आप राज करो, मैं म्हारो काम करूं, और मने आवता ने खासा बरस हुया है, मैं बम्बई मूं आऊं, एन मैं आपरे अठे आन चुगो लेऊं। तो मैं चुगो करूं, चुगो लोग दुनिया ने के, तो आपरे कोई आपरो कीं कीं बिगाड़ियो कोनी। एन आप तो राज करो जको जनता ने संभाळो, मैं म्हारो काम करूं। कियो नहीं, आप काम तो अठे चुगो, चुगो तो म्हारी रियासत है, तो म्हारे साथ में आप शादी करो, तो मैं आपने अठे चुगो चुगंदो नी, जणे आपने अठे चुगो चुगंदो कोई नी। ए नी आपने अठे मैं आण देऊं। अबे दूदाराम जी नाकण्या मन में विचार करियो के ओ भाई धरती माथे रेवे राजा है, आपां नाकण्या, रूप बणायोड़ो है नाकण्या रो, एन आपां सर्प जूणी में, तो राजा कियां तो जमीन में आइन कियां राजा अपणे साथे परणीज। नी जी। तो नी एवे तो राजा साहब रे गप गळा में घाल देवो। जको राजा हूं आज परणीजे न कोई काल परणीजे, राजा हूं परणीजे कोई नी। राजा साहब ने कियो, राजा साहब, ब्याव तो कर लेवां, आप हठ करियो, एन आपको मैं थाने जाण दूं कोनी, शादी करिया पहली। तो राजा साहब एक शर्त है, बा शर्त मंजूर है तो मैं आपरे साथ में शादी कर लूं। कियो बोलो नाकण्या। कियो बोलां जणे राजा साहब, आपने बम्बई में आणो पड़े, दिन दिन रहणो पड़े धरती माथे अठे आपरे अजमेर में, एन शाम ढळता ही आपने म्हारे उठे आणो पड़े बम्बई में। तो आप कहो तो मैं शादी कर लूं। एन एक है राजा साहब, एक शर्त और है। कियो बोलो नाकण्या। कियो आपरे माया है जकी, आपने माया है जकी सगळी जको आपने म्हारे बठे राखणी पड़े और आपरे अठे कोई चोर चकार है जको चोर चकार ले जावे है। राजा मन में विचार करियो, आ माया वाली बात तो हाव आची है, जे बठे जमीन में लुकाई देवां जणा बठे चोर चकार आवे कोई नी। पण आपां में बम्बई में जमीन में कियां जावां? आ एक थोड़ी दोरी जचे। जचे। नाकण्या ने राजा साहब कियो, बीसलदे जी कियो, नाकण्या एक मान लो बात तो म्हारे बहुत बढ़िया है, पण आप कहो बम्बई में आणे री विधि। कियो राजा साहब, बम्बई में आणे री विधि एक ही है। सर्प देवता आवे, बीरी मीण आवे। बा मीण कांई है के पाणी में जावे न बिने हाथ जोड़ केवे, हे मीण देव, मने पाणी में रस्तो देवे, तो वो पाणी बे रस्तो दे देवे। और जमीन में जाणी चावे, जण जमीन माथे बा हाथ में आपरे राख हथाली में एन जमी माता ने हाथ जोड़े, तो जमीन रस्तो दे देवे है। तो आराम से आपरो घोड़ा हमेत राजा साहब बठे बम्बई में आए जावे। राजा मन में विचार करियो, कियो नाकण्या, ए दो शर्तां मने मंजूर है। आ कियो सा दो शर्तां मंजूर है, जण मैं आपरे साथे शादी कर लेऊं। ए मेदुदाराम जी, जण केवे नी के भाई राजा जोगी गनजल ज्यांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। तो दूदाराम जी राजा हा, कानां रा काचा हा, और वांरे जजाती नी, चाहे उल्टी जचो, चाहे सामी जचो, बा तो वे हठ करियां पछे छोड़ता कोई नी। राजा साहब कोई ने पूछताछ करी रे भाई, मिण है, बा मिण मने की जगह मिली? जणा दूदाराम जी सेणा समझणा कियो, राजा साहब यूं होदियां तो मिण लादे कोई नी। राजा साहब मिण तो रिया करे, सर्प मिणधारी है वे सर्प, बीरे कने आपने मिण मिल जावे। राजा कियो रे देख्यां डरे खायां मरे, बिण रो विश्वास ही कुण करे। तो अबे आप कीं मने बताओ जको मैं मिण सोध लेवां। कियो राजा साहब, अठे एक बम्बी है पहाड़ां में, बी बम्बी में मिणधारी सर्प रेवे। जको वो मिणधारी सर्प है, रात री टेम में आवे जणे वो चुगो करे। बा मिण मेल चुगो करे जणे मिण रो होवे चानणो। बी चानणा में वो चुगो करन पाछो बम्बी में जातो रेवे है। बा बी सर्प कनूं आप कीं धोखाधड़ी कर एन मिण लेवो तो आपने मिण मिल जावे। और राजा साहब यूं मिण देवणिया है कोई नी। तो राजा साहब कियो रे जणे माने कीं उपाय? कियो राजा साहब, बीजळसार वे जैसे कड़ा वे लोह रा, बीरे मांयने आप बढ़िया बढ़िया किल्ला लोह री ठोराओ बढ़िया मेकां। एन मने कड़ाव, मोटा कड़ाव ने बठे चुगो करे वो मिणधारी सर्प। बठे ले जान आप उने खड़ो कर दो, एन बिने आडी कोई लकड़ी दे दो, एन वो सर्प चुगो करे वो लकड़ी रे हारे बढ़िया बीरे रस्सी बांध नीचो खेंचो, सर्प एन चुगो करे न माथे नाख देवो। सर्प रे माथे नाखो, जणे सर्प रीसां बळतो, वो आपरे ठूंडूं, वो खावणे री कोशिश करी, जणे ऊपरे तो अपने कड़ाव रे मांयने किल्ला लागोड़ी है। जणे सर्प तो बिंदीज जाई। तो सर्प खत्म है जे जणे थारे मिण हाथे आय जाई। अबे दूदाराम जी, अबे वे राजा साहब लवारां ने ऑर्डर दियो, लवारां के हाँ, कियो एक मोटो कड़ाव बणाओ। एन कड़ाव बणा, एन लोह री किल्ला लगाई देवो। अबे दूदाराम जी चारूं मेर कड़ाव रे किल्ला लगाई दी है। अबे बिने किल्ला लगा, एन कोई साधन कर, तो पहली वाली टेम में कठे साधन हा, बैलगाड़ी आई। बीरे माथे छकड़ा माथे बिने 20-25 आदमी ऊंचा, एन दूदाराम जी कड़ाव ने उने गाडा माथे घाल दियो है। अब इने कड़ाव ने ले जान बम्बी जठे दूदाराम जी ने कड़ाव ने उतार दियो। उतारन वे चार पांच आदमियां ने, भाई राजा बीसलदे जी, तो वांरे कोई बात री कमी ही कोई नी। वाने कियो रे भाई अठे आप कड़ाव ने डोडो खड़ो कर दो, एन बढ़िया नीमण लकड़ी लाओ, बी लकड़ी रे रस्सी बांध दो। नागदेव चुगो करे जणे थां इने लकड़ी ने आगी खींचो जको कड़ाव माथे पड़ जाई। पड़ी जणे भाई वो खत्म या बाद में सर्प देवता है, काला नाग है, इने बढ़िया भाई अग्नि में इने जलाई देजो, ए नितर भाई आपां पाप रा दोषी बण जावां। अबे दूदाराम जी वो प्रोग्राम बणा, एन कड़ाव ने तो वो खड़ो कर दियो है। अबे राजा साहब भी बठे बैठगा। अबे दूदाराम जी तो कह नी भाई, आसा जां बासा, सुरता जां मकान। मकान। तो वे हमेशा आवता, बाने कांई ठा के भाई ओ आपां में धोखो रे। अबे दूदाराम जी बे सर्प देवता बारे आया, अबे बम्बी रे हारे हारे पेट घिसीजता घिसीजता बारे आय गया है। अबे रात पड़ी, एन सर्प देवता मिण ने मेल, एन कियो अबे चानणा में चुगो कर लो। चुगो कर पाछा भाई बम्बी में जाता रे। अबे दूदाराम जी है, ओ आवनो ई बठे चानणा में चुगो करे, एने कड़ाव बठे ऊंचो खड़ो करियोड़ो। अबे सर्प देवता कीं चुगो करियो, अन वो चानणो हियो भाई दूदाराम जी। एन आने मन में विचार करियो रे, चानणो हियो हकीकत में मिण रो चानणो है। एन सरब देवता ने पतो लागो तो हेंगा ने खाय जाई। पण भाई, बांरे कने शस्त्र पाती हा, आगा आगा दूर बैठा, रस्सी बांध्योड़ी लकड़ी रे, एन दूदाराम जी, एन वो चुगतो चुगतो कड़ाव रे हेटे चुगो चुगने जावे, एन वे आदमी आ राजा साहब रा, एन रस्सी खींची दूदाराम जी ने कड़ाव माथे पड़ गियो है। कड़ाव माथे पड़ियो, अन सरब के पूणा रे पाण बैठो यो, पूंछड़ी रो के नी बुने पाण बैठो यो। हाँ। एन जोर जोर हूँ कड़ाव रे मांयने अबे वो ठुंडा हूँ ठोके, तो दूदाराम जी बिंदीज गो मांय। एक ठोकी, दो ठोकी, तो वो कानी कानी लोही जाण होय गियो है। अबे मांय वो फूंफाड़ करतो यूं वो हुणीजियो, और आखिरी में नी हुणीजियो, राजा कियो रे कड़ाव ने आगो लो, सरब खत्म होय गियो है। दूदाराम जी नीचूं कड़ाव रे हेटूं सरप ने बारे निकाल, एन सरप ने तो के भाई अग्नि में बिने जलाय दियो है। राजा साहब आ मिण ले दूदाराम जी ने घरे पधार या। अबे घरे पधारिया दूदाराम जी तो वे राणियां, ये जित्ती कित्ती राणियां, बाने कोई इण चीज रो पतो हो कोई नी। अब दूदाराम जी मिण ने बढ़िया के साफ कर, धो धुआ बढ़िया कियो। अब सुबह जको आपां नाग किन्या चुगो करन आवे, जको नाग किन्या मिल लेवां। नाग किन्या ने कहे, ओ नाग किन्या, मैं मिण है जकी तो मैं ले ली। और माया जको मारे 20 करोड़ री आ सेवड़ पुरोहितणी जी हा जिकनी मने वरदान ही हो, बा माया तो मारी ठाई ज पड़ी है। जको माया तो मारे हाथ रो खेलो है, जको मैं लेन में आय जाऊं। अबे दूदाराम जी सुबह दिन उगो अन के बा नाग किन्या चुगो करने बठे आय गी भी। नाग किन्या चुगो करे, तो अबे चुगो करे नाग किन्या दूदाराम जी, तो ए राजा साहब बिसलदे जी बठे पधारिया। ए नाग किन्या ने कियो, ए नाग किन्या, मिण तो हाथे आय गी है। आ नाग किन्या कियो, कोई न कोई अपणे परिवार ने खत्म कर दियो। पण कर तो दियो है, पण भाई बम्बी में आवणो ही बहुत दोरो है। जको जाणां राजा साहब आता आता कठी का भाई चूक करी जणे राजा साहब खुद फोड़ो पाय ले। अबे दूदाराम जी जणे राजा साहब ने कियो, राजा साहब, पहली तो आपरी माया है, बा मारे अठे लावणी सारू करो, फिर बाद में थारे साथ में शादी कर लेवां। तो आ माया लेर आओ, जणे आपने घोड़ा माथे आपरे जित्ती कित्ती माया मावे जिकी घोड़ा रे माथे आप बैठ जाजो, एन घोड़ा माथे आपने माया ने घाल लेजो। एन बठे मारी आ बम्बी है, ए बम्बी में मैं जाऊं, मांय पाछी एन बारे आऊं, अठे जा, एन भगवान ने याद कर, मिणदेव, एन एक जो ए धरती माता, मने धरती में मांय जावण रो रस्तो दे दे। जणे आपने ऑटोमेटिक रस्तो मिल जाई। जणे आप बठे आ जाजो, माया पूरी आप बठे लियाओ, जणे मैं आपरे साथ में शादी कर लेऊं। अबे दूदाराम जी बे, अबे राजा साहब तो बिने नाग किन्या रे चक्कर में, मोहित होणा रे चक्कर में, अब वा 20 करोड़ री माया ही जिकी दूदाराम जी ओले ओले ले जावणा सारू होय गया है। अबे राजा साहब पूरी माया ने उठे 20 करोड़ री माया दूदाराम जी उठे जमीन में रखी है या नाग किन्या। नाग किन्या ने कियो, ए नाग किन्या, अब मैं 20 करोड़ री माया आई जकी थारे अठे मैं लेन सगळी आय गयो। अब मारे साथ में शादी करो। कियो हाँ राजा साहब, थारे मारे वचन है, एन मैं शादी कर लेऊं। अबे दूदाराम जी भगवान ने साक्षी बणा, ए नाग किन्या केवे राजा साहब बिसलदे जी हूँ शादी कर लीवी है। तो अबे राजा साहब है जको दूदाराम जी बठे दिन भर तो रेवे आपरे अजमेर शहर में, और रात री टेम में राजा साहब मिण रे हरोदा हूँ आपरे बिने नाग किन्या कने जाता रेवे है। तो दूदाराम जी अब कह नी बातां रा दिन तो की बेगा ही जावे। ए बेगा जावे, महीना दो या चार या छह या। हगळी राणियां के दूदाराम जी एक दिन भेळी होय गिवी है। राणियां भेळी वी, राणियां कियो आपस में हथायां करे। कियो 6 महीना हिया, राजा साहब म्हारे घर दकिन आया कोय नी। जेड़े दूदाराम जी दूसरी राणी कियो म्हारे दकिन आया कोय नी। ए यूं कर दूदाराम जी छह-हात बे जित्ती कित्ती राणियां आई जको हगळी कियो म्हां तो दर्शन ही करिया कोय नी। दिन दिन देखां, रात में राजा साहब तो कांई ठा, म्हे तो होचां बा राणी साहब कने हेला, म्हे ओ दूजोड़ी के बा राणी साहब कने राजा जी गया हेला। तो ए राणियां मन में दूदाराम जी विचार करियो कियो राजा साहब रो ज्ञान करो, राजा साहब की जागा जावे है। ए दूदाराम जी सगळी राणी आपस में हिकीज, एन राजा साहब जी रो के भाई अबे ध्यान करां, राजा साहब की जगह रात में रेवे न की जगह नी रेवे। तो दूदाराम जी 6 महीना, 7 महीना हिया न राणियां तो वो प्रोग्राम बणाय लियो है। राजा साहब इनान बड़ो करे तो भाई वे राणियां कनूं कपड़ा धुवाड़े दूदाराम। बा मेणे जको राजा साहब आगी मेल दीवी है। अबे राजा साहब तो राणियां ने कीं पतो लागण दियो कोय नी। तो दूदाराम जी यूं करता करता घणा दिन हेगा जण भाई वो राजा साहब तो बात ने भूलगा के अबे राणियां ने तो इण चीज रो ध्यान है कोनी। एन दिन में अठे रेवां, रात में आपां तो रात में जावां बम्बी में। बम्बी में। एन बा तो राणी जाणे म्हां उण कने गया, बा राणी जाणे बिण कने जाता रिया। जणे आपां ने कोई बहम करे कोय नी। तो एक धोती रे पल्ले दूदाराम जी बांध्योड़ी बा अंगोछा रे पल्ले, एन बा अंगोछा रे पल्ले बांध्योड़ी राजा साहब तो सिनान सपाड़ो कर, एन बे कपड़ा धोवाण ना राणियां ने दे दिया है। अबे दूदाराम जी बे सगळी राणियां भेळी होयोड़ी, दूदाराम जी बे दासियां मांदियां इलबली गिलबली मायतों माडे जायोड़ी। हगा घरकां रे वाटा वावणी, आकाशां रा तारा लावणी, क्यों पूछो बात। बातां। अबे वे दासियां मांदियां बे भेळी होय गिवी है। अब वे कपड़ा धोवे दूदाराम जी, जको सगळी दासियां ने कियो, ए दासियां, राजा साहब रा ए जित्ता कित्ता कपड़ा है, जिकां री साल संभाल लेवो। आं कपड़ा म्हे करामात है जको राजा साहब रात ने कांई ठा की जगह ही जावे है। इत्ता दिन ही आए, आपां महीनो मान लो ध्यान करियो, इणो महीने रो पतो लागो कोय नी। अबे दूदाराम जी यूं करता करता के भाई दूदाराम जी राजा साहब आ भूलिया न के भाई अंगोछा रे पल्ले मिण बांध्योड़ी हाथे आय गिवी। गिवी है। आ मिण ले राणियां हगळी भेळी है न कियो, हगळी करामात ई चीज में है। राणियां वे मोटोड़ी राणी मानतण कियो, ए बोलो ए राणियां, ई मिण रो कांई बणावां? जणा दूदाराम जी बे आपरा अलग अलग आपरी दिमाग री बातां कहवणी शुरू कर दीवी है। एक राणी तो कियो, राणी, म्हारे समझूं तो इणे मिण ने गिट जाओ। दूजोड़ी कियो, गिटो तो मती, पेट में कीं नुकसान कर देवे। दूजोड़ी कियो, जमी खाडा बूझ कर दो। तीजोड़ी आपरी दूदाराम जी बे ज्यूं बुद्धि ज्यूं आपरा सगळे दिमाग हूं बताय दिया है। अबे कोई कियो टुकड़ा कर दो, कोई कियो कोई कठी लिजान फेंकियो, पाणी में नेक दो। दूदाराम जी बे यूं आप आपरी अलग अलग बातां बताई। करे। मोटोड़ी मानंतर राणी कियो, थां साणी सगळी बातां तो बताई दी, अबे मैं कहूं जकी थां कर लो। जको इणो जिंदगी में ही पापो कट जाई। कियो आप मानतणो, आप केवो जकी मैं कर लेवां। आ कियो, ई मिण ने हिलाड़ी माथे रगड़ो, कपड़ा धोवां जिके माथे। जको आप ज्यूं घसां ज्यूं पूरी घसीज जाई। घसीज जाई जणे राजा साहब आपां ने पूछी। क्योंकि राजा साहब रे इण चीज में ही करामात है, राजा तो पूछी, पूछी हूं आपां ने बताणी पड़ी। जणे आपां बेवाण देवां, घस देवां, जणे आपां ने मारी तो ही आपां ने कने तो है कोई नी। एन पेट में गिट जावां, जणे राजा साहब तो पेट चीरन बारे काढ़ ले। एन खाडा बूझ करां तो ही राजा साहब ठोक मार करी, जणे आपां ने बताणी पड़ी। पाणी में नेकां तो ही राजा पाणी में बठे पाणी ने तोड़ाई मशीनों तो ही बे राजा पाछी सोध ले। ए हगळी राणियां कियो, हां, मानतरण राणी री बात बहुत बढ़िया है, साची बात है। आपां इने हगळी दासियां राणियां घसो हारी बारी जको इने मिलने बवाण दो। तो दूदाराम जी, अबे बे हारी बारी कूद कूद ने बिने हिलाड़ी माथे रगड़नी हारू कर दीवी। अब दूदाराम जी, बिने मिलने रगड़े, जको रगड़ता रगड़ता बा तो पाणी पिघले जो पिघल गई। बा तो हेम दी वा पिघल गिवी है। राणियां कियो, अब ठीक कियो है, अब राजा साहब श्याम रा पत्तो लाग। अब दूदाराम जी, बा मिलने तो बे राणियां हगळी भेळी है, बुने खत्म कर दीवी। राजा साहब घोड़ा रे सारथी ने कियो रे, हाँ भाई, घोड़ा रा सारथी, घोड़ो सिणगारो। कियो राजा साहब, घोड़ो तैयार है, आपरी टाइम हैगी, है ना, आप बैठो। अबे दूदाराम जी, राजा साहब कपड़ा अपड़ा फेरिया है, एन घोड़ा माथे खट चढ़ गया है। अबे लगाम ले, एन अबे घोड़ा ने खड़ियो, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा कियो, कणा चालां बम्बी में। अबे दूदाराम जी, जावे एन बम्बी रे हरोदो पहुंचिया है। एन कियो बा अंगोछिया रे पल्ला आळी मिण खोलां, एन बम धरती ने याद करां, जको आपणे रस्तो दे दे। अबे दूदाराम जी, अब अंगोछिया ने अड़नू हंभाळियो, अड़नू हंभाळियो, चारूं मेर, अबे उन अंगोछिया ने चारूं मेर खींचे। तो बिन अंगोछिया रे पल्ले दूदाराम जी मिण ही कोई नी, हेवे तो लाधे बा। अबे राजा साहब, दूदाराम जी, मिण नी लाधी, राजा साहब रे तो दिमाग रे मांयने हुराटो जा चाल गियो है। राजा साहब, दूदाराम जी, चारणा दिमाग यूं एबसेंट है गिया है, पागल हैगा। पागल टाइप हैगा। राजा कियो, अब वा नागकन्या गी जकी तो गिवी, पण 20 करोड़ री माया ही वा तो धरती में रे गिवी है। एन आपणे तो सगळी कोई जनता ने देवता, की काम करावता तो की काम आवती। आवती। पण एक बात, हाँ चालां, जणे राणी साहब है जको ए आपणी राणियां लादी है जकी पाछी दे। दे। ए लुगाई री जात है, पोटावड़ी ठगोए ठगावां। जणे ए मान लो आपां ने बताए। दे। ए दूदाराम जी, राजा साहब तो खड़ा, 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 खड़ा आया आ गई। एन हगळी राणियां ने दूदाराम जी रात में भेळी करी है। भेळी करन कियो, ए राणियां, थाने 100 ही गुना माफ है। म्हारा कपड़ा कुण कांई धोया? म्हारे कपड़ा में एक चीज बांध्योड़ी, बा कोई रे हाथे लागी तो म्हाने बताए दो। ए भाई दूदाराम जी, राणियां डरती बातों कैसा, म्हाने तो ठा ई कोनी, कठे ही न कठे नी। म्हाने तो इण चीज री जाणकारी है कोई नी। अबे दासियां मांयने कियो, ए थाने लादी है तो दासियां थां दे दो, एन हेज की बात है। तो अबे दूदाराम जी, राजा चारणा दिमाग एबसेंट होयोड़ो न पागल है ज्यूं गाबा फाड़ना शुरू कर दिया है। राणियां मन में विचार करियो, राजा कपड़ा फाड़े न मिण नी बतावां तो राजा तो पागल है चाहिए। क्यों? अबे मान लो मिण तो बेवाण तो दीवी, पण राजा ने हेज की बात बताई, राजा की हावळ होय जाए। राणियां कियो, राजा साहब, कपड़ा फाड़ो मती, एन म्हाने तो एक अंगोछिया रे पल्ले कोई चीज लादी। लादी। जणे म्हे हगळी मान लो भेळी होयोड़ी दासियां ने म्हे हगळी थाणी राणियां। जणे म्हाने वा चीज की यूं लागी अनोखी। जणे म्हां कोई आपस में वा हिलाड़ी ही कपड़ा धोवण आळी। बिण माथे म्हां हारी बारी रगड़ां ज्यूं बणे तो बेटो हकरो पाणी निकळे, कणी केड़ो ही कलर निकळे, एन कणी केड़ी उणूं खुशबू आवे, जो म्हां तो राजा जी बिने मिण ने बेवाय। जी हाँ। तो अबे राजा जी म्हाने हगळी राणियां ने मारो तो ही मिण है कोई नी। दूदाराम जी, राजा साहब रो चारणा दिमाग एबसेंट है तो आधो दिमाग एबसेंट है ओ ये गियो है। राजा तो कियो, हाय नाग किन्या, हाय नाग किन्या। घोड़ा माथे दूदाराम जी पाछा बैठ, बूंटी थारा कान। कान। राजा जी तो अबे बठूं निकळ गया है। निकळ गया है। राणियां कनूं कियो, हाय नाग किन्या, हाय नाग किन्या। अबे नाग किन्या ने सोधणा शुरू हो किया है। अबे कोई नाग किन्या लादे न कोई दूदाराम जी मिण लादे। लादे। अबे राजा साहब रो आधो दिमाग फेल हेगो न अबे के दूदाराम जी आखी रात के बे घोड़ो लिया फिरिया। फिरिया है। अब वे यूं करे, आई ना किन्या, अब वे राजा हूँ डरता कोई पूछे ही कोनी, पूछे तो राजा तो कोई री हुणवाई करे कोई नी। नी। सुबह 7 बजिया दूदाराम जी बा नाग किन्या सेवड़ पुरोहितणी ही नी। हाँ। जकी कंवारी। बा कोई भगवान री भगत ही। भगत ही। बा जकी 20 करोड़ री माया सूंपी नी, वरदान दियो नी बीसलदे जी ने। हाँ। बा बठे नदी माथे के बा, बठे बा कपड़ा धोवने आय गिवी है। और नो राजा सा बीसलदे जी के घोड़े चढ़ियोड़ा। हाँ। ए करे हाव, हाय नाग किन्या, हाय नाग किन्या। किन्या। तो दूदाराम जी, बा सेवड़ पुरोहित जी री लड़की ही, जिकनो थोड़ो सो मामूली चेहरो बिनो मिलतो जुलतो हो। तो अबे राजा साहब आधो ता पागल ही होड़ा, बेने ज्ञान हो कोनी। एन राजा साहब ने कपड़ा धोवती ने नाग के उन्ने देखी, पुरोहित जी री लड़की ने, सेवड़ पुरोहितणी री। तो राजा साहब तो दूदाराम जी बी लड़की ने कियो रे, या नाग किन्या ने होदा आखी रात है, एन आ नाग किन्या कपड़ा धोवे। आईज है। आईज है। एन नाग किन्या बा, नाग नाग किन्या करतो आवे ने लड़की ने पतो लाग गियो है। कियो राजा साहब पागल हेगो, नाग किन्या नाग किन्या करतो आवे न बेटो कपड़ा आपणा नी फाड़ दे। आ राजा साहब ने कियो, बीसलदे जी, नाग किन्या नाग किन्या करता हो, पण मारू थोड़ा अलग ही रेजो। रेजो। एन मैं सराप दे दूंला आप। ए राजा साहब पागल होड़ा दूदाराम जी, किन्नो काई ज्ञान करे। एन कियो झूठ बोले, थू नाग किन्या है। झूठ बोले। एन थू केवे कि मैं सेवड़ पुरोहितणी री हूँ, इत्ती बेगी अठे केंते ही आवे। आई है। आ कियो राजा साहब, मैं आपने वरदान दियो, जकी लड़की हूँ। एन आप पागलपणा मती करो, एन थां थांरा गेले जाओ। आ दूदाराम जी, 5 पाउंड आगा रिया, एन के आ लड़की पूगी जको बाने सराप दे दियो है। कियो राजा साहब, आप पागल ही होड़ा हो आधा, पूरा पागल है जाओ। अब दूदाराम जी बिने सेवड़ पुरोहितणी लड़की रो सराप लाग गियो है। सराप लाग गियो, राजा साहब तो घोड़े चढ़ियोड़ा, अब बे पागल होड़ा दूदाराम जी मिले। कोई भी जिका रे जोड़ियां पड़ जावे, कोई ने ठोक दे, मार दे, किया ने जीवां ने खाई जावे, अब वे फिरता फिरे। फिरे है। अब दूदाराम जी ए बठू निसरगा, राणियां कियो रे, मिण बेवाण काम गलत कर दियो। हाँ। ए कियो सा, आपां ने अगर राजा साहब कहता तो आपां मिण बेवाणता कोई नी। तो बीसलदे जी रा दूदाराम जी सोमेश्वर। हाँ सा। सोमेश्वर रा पृथ्वीराज चौहान। चौहान, हाँ सा। पृथ्वीराज बे पागल हिया उण टेम केवे 10-12 वर्ष री अवस्था में। अवस्था ही सा। तो दूदाराम जी, ए सोमेश्वर विचार करियो, पिताजी पागल हेगा, निकलगा, नी आवे तो आदमियां ने भेजां, जको पिताजी ने सोधन लेन आय जाए। अबे दूदाराम जी, ए सोमेश्वर हा जका अबे चारूं दिशा में के अलग-अलग आदमियां ने घोड़ा दे एन भेज दिया है। एन खर्चो देन बाने भेज दिया है सा। अबे अलग-अलग कोई उत्तर दिशा में गियो, कोई दक्षिण में गियो, कोई ए आपरे यूं अलग-अलग जाता रिया है। जणा भाई वे राजा साहब रा समाचार लागे, कोई के अड़ना आयो, कोई के ओड़ना आयो। अबे कोई के भाई अठे नुकसान कर दियो, कोई के भाई कोई रे गले पड़ गो, कोई ने के भाई मारन खाई गो, कोई रे डाचो भर ली। अबे यूं करता करता बे हमचार लागे, ए ज्यूं बे आदमी बे घोड़ा लियोड़ा बिने लारे लारे आवे है। अबे दूदाराम जी, ए वे था दूदाराम जी, ओ प्रोग्राम चाले। तो अबे दूदाराम जी बे होदे है बे आदमी घोड़ो लियोड़ा, एन बे हमचार लागे ज्यूं बे आगू आगे आगे बढ़े। बढ़े है। अबे जावे तो ढूंढवाड़ देश में ए बाने सोधे, एन बठे ढूंढवाड़ देश में बड़ गया है। अबे बठे बड़िया है, एन हमचार लागा, एन बे सगळा नी आदमी नी कियो रे, नेड़ा कोई जाजो मती, एन राजा साहब रे है जको कोई एड़ो प्रोग्राम बणाओ, जको कोई जाल फैलाओ या कोई एड़ी रस्सी फैलाओ, जको राजा साहब ने एकदम पकड़ लेवां, एन पकड़ परा राजा साहब ने, एन घोड़ा माथे बिठाण पाछा अजमेर ले जावां। एन के कोई भाई नजदीक ही परा तो राजा साहब रो दिमाग ठाणे है कोनी। एन राजा साहब कोई ने खाय जावेला। तो भाई ध्यान राखणो है, राजा साहब ने अच्छी तरह से पकड़ना है। तो ए दूदाराम जी विचार कर एन के एक भाई कोई रस्सी रो ऐसो जाळ फैलायो, तो बीरे मांयने कांई राजा साहब ए घोड़े चढ़ियोड़ा एन बठे घूमे, एन लोगां हूँ के भाई कोई ने कपड़ा फाड़ दे, कोई ने डाचो भर ले, कोई ने खा जावे। ए यूं करे जण कोई नेड़ो जावे कोई ने। ए राजा साहब ने आगू हाको करियो, कियो राजा साहब म्हे आपने सोधां, एन आपरी बा मीणी जिकी बठे म्हाने मिलगी, एन आप अठे फिरो मती, एन म्हारे साथे चाल जाओ। एन राजा साहब तो दूदाराम जी बा मीण बा बेवाण रे कारण हूँ, राजा साहब तो बा नाग किन्या बठे बमी में जावता, बिण कारण हूँ राजा साहब रो दिमाग फेल होयोड़ो होई जो। होई जो सा। क्यों वा मीण गमगी ने राजा साहब तो मीण ने ही होधता, ए नाग किन्या रे बठे जावता जण राजा साहब तो बीं कारण ही पागल होयोड़ा। राजा साहब मीण रो वो कियो, एन राजा साहब दूदाराम जी के बाणे सामी देख। हाँ, देखियो है। देखियो तो जोड़ा कियो रे राजा साहब कीं ज्ञान करियो है। जेड़े पोटा ठगान राजा साहब ने पकड़, एन घोड़ा माथे बैठाण लो, एन राजा साहब ने एन अजमेर आपां ले जाओ। अबे दूदाराम जी राजा साहब ने के बठूं पोटा ठगा, एन दूदाराम जी अजमेर शहर में बठे ला, एन सोमेश्वर साहब ने पृथ्वीराज बीं टेम में 12-13 बरस रा, बाने सौंप दिया है। ओ दूदाराम जी, राजा साहब रो के पूरो शरीर के कोई आदमी बे बठे कोई ने डाचा भरता खावता जण कोई भाई राजा हूँ भी हेंठा आदमी हेवता। तो भाई राजा ने भी पाछो बे यूं सबक सिखावता, तो राजा रो के पूरो शरीर लोही जान होयोड़ो, जको बे शरीर मूं लोही टपके भाई दूदाराम जी क्यों पूछो। पूछो बातां। अबे राजा साहब रो शरीर लोही हूँ टपके, देखणी आवे कोई ने। ए सोमेश्वर जी विचार करियो, पिताजी री हालत बहुत खराब हैगी, पण भाई आपां सेवा करां जणे पिताजी हावळ होय जाए। अणनो पृथ्वीराज जी, ए 12-13 बरां जण की भाई समझदारी हा। और भाई 12-13 बरां वे जण मान लो दूदाराम जी बहुत बढ़िया बुद्धि आ जावे। क्यों के 12-13 बरों कोई आदमी कम है कोई ने। अबे दादोजी री सेवा करे, एन सोमेश्वर जी और पृथ्वीराज जी बहुत बढ़िया कहवे। माचा में बाने आराम हूँ सुवाण दिया, एन बाणू में घणो तो चालणी आवे कोनी, एन माचा में आपरे आराम हूँ सूता सूता बाणी सेवा करे है। अब वे सेवा करे तो सोमेश्वर जी विचार करियो के आपणे वरदान हो अपने पिताजी ने, सेवड़ पृथ्वी जी री अपनी लड़की ही, जकी अपने पिताजी ने वरदान दियो, एन बारे ज पुण्य प्रताप है, तो आपां बठे जान पूछां के भाई म्हारे पिताजी री आपने वरदान दियो न आ कांई हालत होय गिरी है। अबे दूदाराम जी बे सोमेश्वर राजा साहब, अब वे सोमेश्वर जी जावे और बेने जान पूछे पृथ्वी जी री लड़की ने, ओ बाई जी, आप वरदान दियो, एन म्हारा पिताजी ने आप माया सूंपी, एन म्हारा पिताजी री हालत कांई कारण होय गिरी है। ई बात रो म्हाने बाई जी पतो दे देवो। कियो, पतो कांई देवां सोमेश्वर जी, आपरा पिताजी ने 20 करोड़ री माया सौंपी। के भाई जनता दरबार है, काल समो पड़े जणे जनता ने भाई बांट देजो। देजो। एन भाई कोई बढ़िया धर्मशाला है, कोई आइटम बणावजो, एन कोई लड़ाई झगड़ो होवे तो बठे खर्च कर देजो। तो राजा साहब तो सोमेश्वर जी एक अठे नाग किन्या आवती, जको नाग किन्या राजा साहब भी नाग किन्या माथे मोहित होय गया है। मोहित होणे रे कारणूं वा नाग किन्या बाने ब्याव तो नाग किन्या रे करणो कोनी हो, एन बाने गप बड़ी मोटी गप गळा में घाल दीवी। पण राजा साहब आ जो कहनी राजा है, जोगी है, आंरी बहुत ही उल्टी रीत है वे, ए राजा साहब अटकर लियो है। जणा वा नाग कन्या तो कियो, आपां ए चीजां बतावां जणा राजा साहब आपां शादी करे कोनी। पण राजा साहब तो बे चीजां शर्तां राखी जकी पूरी कर दीवी है। तो एक सर्प ने खत्म कर मिण ले ली। मिण लेन बम्बी में जावता जणे बा नाग कन्या बाणू बाने वचनां में लिया के आपरे अठे माया है जको चोर चकार ले जाई। जकी माया आ बम्बी में लेन आ जाओ, जको थारे चोर चकार ले जावे कोई नी। बा माया ही वठे बम्बी में लेगा सोमेश्वर जी। अब वे आपरे ए माता जी है, जका बे सगळी थारे माता जी दासियां ही, जकी बा मिण ने बेवाई दीवी है। बे बेवाई दी जणे आपरे पिताजी बा मिण लादी कोनी न कियो, माया ही जाती री, नाग कन्या ही बम्बी में रेगी, जणे राजा साहब तो नाग कन्या रे चक्कर में पागल गिया है। पागल हिया जणे बे बठूं हाय नाग कन्या, हाय नाग कन्या करता आखी रात बे फिरिया। फिरिया जणे सुबह मने नेम है, आ आना सागर झील है। अठे मैं आ शिला री पत्थर अठे कपड़ा धोवती। धोऊं। जणे राजा साहब नाग कन्या करता करता आया, जणे मैं देख्यो रे राजा साहब बहुत बढ़िया है राजा है। एन आज आ कांई हालती वी जको करे, हाय नाग कन्या, हाय नाग कन्या। जणे मारूं 10-20 पांवडा आगा रिया न कियो रे नाग कन्या तो अठे बैठी कपड़ा धोवे। जणे मने ठा पड़गी के राजा साहब तो पागल होय गया है। जणे घणा नेड़ा आवता दिखिया, जणे सोमेश्वर जी मैं वाने सराप दे दियो हूँ। जणे मैं कियो, आप आधा पागल होयोड़ा, पूरा पागल होय जाओ। जणे मारो सराप लागो, जणे पागल होय गया है। पण एक बात है सोमेश्वर जी, आरो जिण दिन 100 वर्ष पूगे, हंसो छूटे, जणे मने बुलाए लेजो। जको मैं थाने पाछा वरदान दे देऊं। एन मारे आया पहली थाणो दाह संस्कार करजो मते। अबे दूदाराम जी सोमेश्वर रा बे दोनों ही कान कूस न हाथां में आवे ज्यूं बा स्टोरी बताई। एन कियो रे, आपने तो वरदान दियो सेवड़ पुरोहित जी री लड़की, और ए पिताजी जको पागल होयोड़ा, आरे ज मान लो जोड़ियां पड़े जणा भाई सराप तो बिल्कुल राइट दे ये दियो। ए दूदाराम जी, सोमेश्वर जी और पृथ्वीराज जी, ए दोनों ही बाप बेटो बहुत बढ़िया के सेवा करे। सेवा करता करता दूदाराम जी कहनी दिन खाया तो देवळ ही डिगे है। एन राजा साहब ने बीसलदेव जी ने तो के दूदाराम जी 100 वर्ष पूग गया है। 100 वर्ष पूग गया जणे भाई अजमेर रो धणी खत्म है जणे दूदाराम जी कुण कोनी आवे बठे दाग में। सब आवे है। बे हगळा ही होणिया जको बे बठे आवणा सारू होय गया है। अबे जिनने पतो लागो जको बे हगळे आन पूरो गढ़ भरीज गियो है। अबे गढ़ भरीजियो जणे सोमेश्वर जी ने तो भाई ओ कह्योड़ो ही हो के आपरे ए पिताजी खत्म है जणे मने बुलाए लेजो। अबे सोमेश्वर जी कियो रे भाई, जावो रे हाजरियां, पोरादारां, सेवड़ पुरोहित जी री लड़की है, बावजी ने अठे बुला लेन आय जाओ। अबे दूदाराम जी एक ने कियो जठे दो, दो ने कियो जठे चार, वे जाता रिया है। ए जान कियो बाई जी, बाई जी, मारे राजा है सोमेश्वर जी आपने बठे बुलावे है। एन बीसलदेव जी रो हंसो निकळ गियो। जणे बे बाई जी रे जमाने वरदान हो, बाई जी रे कह्योड़ो जे कि भाई हंसो निकळे जणे मने बुलाए लेजो। अबे वे दूदाराम जी सेवड़ पुरोहित जी री लड़की बठे वे पधार गया है। अबे वे बठे बैठगा। अबे जा गया तो बे हगळा ने कियो रे भाई आगा रो, एन बाई जी आवे जको रस्तो दे। देवो। ए जान एन बा राजा साहब के चौक में माथे कपड़ो डायोड़ो सूता। ए खन्ने जान बैठगा और सोमेश्वर जी ने कियो रे सोमेश्वर जी, कियो हाँ सा भाई, कियो 1.25 किलो आटो लाओ और गवां को आटो ला एन थाली है या परात में बढ़िया मसळ एन मने जिलाए देवो। एन थारे लड़का है पृथ्वीराज, आने मारे कने भेज देवो। ए कियो सा कोई बात नी। आ दुदाराम जी बे परात लान परात रे मायने 1.25 किलो आटो गवां रो, ओसण अन बाई जी ने बा परात पकड़ाई दीवी है। पृथ्वीराज ने कियो, पृथ्वीराज जी, अठे नेड़ा आ जाओ। बे पृथ्वीराज जी गिया नेड़ा। नेड़ा जान बैठ गिया है। पृथ्वीराज ने कियो, पृथ्वीराज, मैं जकी रचना करूं, जको भाई थने करियां जाणी है, ओड़ो दे दियो, तो भाई पृथ्वीराज जी मैं आगे रचना करूंला कोई ने। ए पृथ्वीराज जी 12-13 बरी औस्था में हा दुदाराम जी। टाबर हा, कियो मैं आप कहो ज्यूं करियां जाऊं। कियो करियां जाओ जण मैं आटा री कांकरी बणाऊं, गोली। जको आपने मैं दियां जाऊं, आप खायां जाजो। अन ओड़ो दे दियो, जण मैं आगे आ थाने विधि बताऊंला कोई ने। कियो आप खाड़ो जित्ती मैं खायां जाऊं। अबे दुदाराम जी अणनो के बीसलदे जी रो पूरो शरीर लोही जान हुयोड़ो। तो अणनो आ थोड़ो सो कपड़ो आगो लियो, अन आटा री लोथ पड़ी। अब वा मामूली सो खून रो कोई थोड़ो सो दस्तूर करे, आटा रो गोली रे मांय, अन पृथ्वीराज रे हामी चलावे, अन पृथ्वीराज जी हाथ में लेवे बा आटा री गोली, अन गट गिट जावे है। अबे दुदाराम जी, अब वा गोली फेंके ज्यूं पृथ्वीराज गट गट गिट जावे है। ओ दुदाराम जी, सारो ही शहर अजमेर रा धणी खत्म होणा रे कारणों सगळी सभा बठे विराजमान होयोड़ी। अब वे सगळी बातां करे। करे है। के देखो बीसलदे जी केड़ो बढ़िया राजा हा, जिका नी देखो कांई एड़ी हालत थी। इवी है। अब ए उठे बातां हकरी भूंडी माड़ी के भाई बहुत ही बढ़िया राजा हा, कोई मान लो कीं केवे, कोई कीं बे बातां बणावे है। अब यूं करता करता दुदाराम जी के भाई पृथ्वीराज ने 116 बे कांकरियां आटा री खाड़ दीवी है। अबे दुदाराम जी बा 17वीं कांकरी गोली बणा आटा री, अन बा तैयार करी। करी है। अन दो चार जणा कियो, देखो पृथ्वीराज, पण भाई टाबर है, देखो पागल ही है। आ सेवट जी पुरोहित जी री लड़की है, आ खून रा मामूली सो आटा रे लगान इने खिलावे, देखो दादा रो खून पिए। अन ओ देखो ना समझे, इने ज्ञान ही कोनी। आ पृथ्वीराज जी सुणी दुदाराम जी कड़ी लोगां री। पृथ्वीराज जी तो दुदाराम जी कियो बाई जी, अबे गोली मैं खाऊंला कोई ने, ओड़ो दे दियो। ओड़ो दियो दुदाराम जी, बाई जी कियो, ए पृथ्वीराज, गजब रा घर कर दिया है। अन मैं तने कई कई रचना बताई ती। पण थू भाई गलती कर लीवी है। ए सोमेश्वर जी कियो बाई जी, ओ टाबर है, गलती हैगी, गलती माफ करो। अन आप रचना है जकी पूरी बताई देवो। कियो नहीं भाई, म्हारे कोल वचन हो के मने ओड़ो दे दियो तो मैं आगे आ विधि करूंला कोई नी। पण एक बात है सोमेश्वर जी, ओ राजा पृथ्वीराज है, ओ मान लो अजमेर रो धणी बणी और 100 सावत इरे बस में रे, 100 सावत 16 सूरवा। सूरवा। तो मैं जे ओ आगे ओरूं कांकरी खायां जातो, तो मैं इने कई रो कई राज कराय देती। तो दुदाराम जी, आ पृथ्वीराज जी ने ए सेवड़ पुरोहितनी जी रा ए वरदान और 116, 100 सावत और 16 सूरवा ए बस में हा और अठूं मान लो ए आरे वश में हिया, तो मैं आपने आ पृथ्वीराज रे 100 सावत 16 सूरवा वश में हिया, जिका री आपने मैं बात सुणाई। सुणाई सा, वाह सा, वाह।